भूपेश कैबिनेट के बैठक म कई बड़का फैसला लिए गए हे, जेमा जमीन के गाइडलाइन रेट घटा के अब 40 फीसदी कर दिए गए हे। 2018 म जब नवा सरकार बनिस, त एला 30 फीसदी घटाए गए रहिस। एखर अलावा अब कौशल्या मातृत्व योजना के तहत दूसरा संतान बालिका के जन्म के समय 5000 रुपया एकमुश्त राशि देहे जाए के निर्णय लिए गए हे। हालांकि सामाजिक आर्थिक जनगणना के पात्र हितग्राही मन ल एकर लाभ मिलही। कैबिनेट ह अहम निर्णय लेवत प्रधानमंत्री आवास निर्माण के बड़े दुविधा दूर कर दिहिस। अब ऋण लेके प्रधानमंत्री आवास निर्माण म तेजी लाए जाही। कैबिनेट ह कोदो, कुटकी खरीदी ल भी हरी झंडी दे दिए हे। एकर अलावा गणतंत्र दिवस म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घोषणा करे रहिस, ओखर अनुमोदन करे गइस। अवैध निर्माण के नियमितीकरण, वन कटाई के अनुमति के सरलीकरण अउ औद्योगिक जमीन के आवंटन म ओबीसी ल 10 फीसदी के आरक्षण म कैबिनेट ह मुहर लगाइस।